बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ज़ुमगा नन द्वेम मेन्यू दा एडिट मेन्यू चेंजेस लपारा यूज़ कीगी ज़्यादातर सूने ची चेंजेस मुंग डॉक्यूमेंट के को आगे लपारा मुंग एडिट मेन्यू यूज़ को अंडू कमांड दा पके अंडू एंड रीडू अमूमन दा हो हर यो कस लब पता ही ची अंडू कमांड से लपारा यूज़ कीगी और रीडू कमांड से लपारा यूज़ कीगी लेकिन दलता अप्लाई कोलो ना ज़रूरी दादा चिदा लग डिफाइन कमा what is undo and what is redo. Undo command is such a date command which perform the last function of user. सही शो जी user of computer setm अपल last function perform कई उमा कमांड undo कमांड ताता दोबारा वापस रोड़ी सही शो का ना मतलब ता यो कमांड अप्लाई कोलो ना पस ते मख के लाड़े सही शो का ना ते वाले चीजें यो स्टेप वापस रुस्तो लाड़ शमा शाता लाड़ शमा अगेला पारा अंडू यूज कीगी और रीडू कमांड से दा रीडू कमांड दादा जी अंडू अपोजिट यानी टू परफॉर्म दी लास्ट फंक्शन ऑफ अंडू अंडू से कोलो ची लास्ट फंक्शन ऑफ यूजर रीडू से कई लास्ट फंक्शन ऑफ अंडू मतलब अंडू यो स्टेप शाता राजी मतलब बैकवर्ड राजी और रीडू यू स्टेप मक्के जी यानी फॉरवर्ड सही शो दा दो कमांड से और शॉर्टकट कंट्रोल जेड अंडू लपारा और रीडू लपारा दा कंट्रोल शिफ्ट जेड दी के यो कमांड दा द्रेम नंबर बांधे रिपीट कंट्रोल आर शॉर्टकट दादा और इंतहाई जरूरी कमांड दा जुमगा तकरीबन डिजाइनिंग सून ची कार्स दी दा टोटली डिपेंड कई कंट्रोल आर बांधे ज्यादातर इस्तेमाल हो हर यो कमांड ची मुंग इस्तेमाल हो आगे के दा कंट्रोल आर ज्यादातर इस्तेमाल की शिफ्ट F4 माओ को आगे ना पास F2 बांधे दा पेज साइज लग मा घट को जिससे को मा दलता यो रेक्टेंगल मा वागस्तो और रेक्टेंगल ला दा साइज मा वर को सही शो उस दा साइज दा रेक्टेंगल जिदा से को मा दी रेक्टेंगल लपारा दलतना बॉर्डर सेलेक्ट को मा 4 या बॉर्डर मा सेलेक्ट को 24 और कलर मा दी लपारा ब्लू सेलेक्ट को सेम स्टेप जगवाड़ा मा दी बांधे में अप्लाई शी कंट्रोल आर सिंपल आर उका दी बांधे बा अप्लाई शी सही शो लेकिन तिसे उका अवल दल तराशा आ कमांड अप्लाई का 16 दा कसे दा बॉर्डर ब्लू सिंपल लाशा दा सेलेक्ट कंट्रोल आर उमागा स्टेप उमागा स्टाइल दी बांधे अप्लाई शी उमागा कलर सही शो खजेदा से कोमा दी बांधे कंट्रोल आर पथरू बांधे दा या साथ साइज कलम नहीं अप्लाई कीगी खा हर यो शे मतलब यो विथ चिता सो वर्क वही यो टेक्स्ट ला साइज वर्क वही आगा नहीं अप्लाई कीगी दी बांधे सही शो दा याद साथी खजे से कोमा दा मामूली शांति मा वर्कआउट है को जगवाड़ मा सुने ची दा वर्कआउट है शो उमदा शांत दाम वर्कआउट शी कंट्रोल आर मामूली दीला मूवमेंट वर्कोमा रिपीट जगवाड़ में द कमांड दोबारा रिपीट शी कंट्रोल आर सही शो दीला जे फिल कलर वर्कोमा ग्रीन जगवाड़ में उमा का कमांड दी बांधे में अप्लाई शी द सेलेक्ट कंट्रोल आर पथरू बांधे तास कवई हर यो कमांड तासो बार बार रिपीट कवई जानदा सही शो हर यो कमांड सपोज मा यो लाइन जोड़ को दलतना F5 पथरू बांधे कंट्रोल सरा प्रेस यो लाइन उमदा द्वेम लाइन मा जो को जगवाड़ा में दा लाइन बार बार रिपीट शी कंट्रोल आर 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 दा कमांड दा हर यो कमांड रिपीट कोलो लपारा और इंतहाई जरूरी कमांड दा सही शो का ना हा एडिट मेन्यू के द्रेम नंबर बांधे कमांड चिदा आगा कट एंड कॉपी एंड पेस्ट दाम तासो तबा जरूरी बा पता इसे लपारा यूज कीगी मूविंग लपारा और यो डुप्लीकेट लपारा और द्रेम चिदा आगा अप्लाई कोलो लपारा सही शो यो टेक्स्ट दा या यो सर्कल दा दलता दा जगवाड़ा मा दीजे ना मूव शी और लान दे राशि कट कंट्रोल एक्स शॉर्टकट दा और कमांड कट दा दलता ना कट बांधे क्लिक आ गैप शो एडिट मेन्यू दोबारा पेस्ट बांधे क्लिक का कमजे के पकार दा दलता सिंपल दीलते मूव हम वर्क कोले शे सही शो का ना अमूमन दा दीला पारा यूज की खा टेक्स्ट केम दा यूज को मुंग दलता माउनी को कॉस्मोस कंप्यूटर एकेडमी दा माउनी को खदी के जवाड़ में दा कंप्यूटर एकेडमी बेल शिदीना F8 दोबारा क्लिक दलता राशि का कंप्यूटर एकेडमी सेलेक्ट एडिट मेन्यू कट शो दलता क्लिक एडिट मेन्यू पेस्ट
صحیح شو. د دې یو ډپلیکیټ جوړول غواړئ تاسو، دلته نه راشئ سلیکټ ایډیټ مینیو کاپی، دلته راشئ دی باندې کلیک سپیس ایډیټ مینیو پیسټ. عموما زیات تر ټیکس باندې دا اپلای کیږي، آبجیکټ لپاره نه استعمال کیږي دا. صحیح شو. کټ کاپی سره لپاره یوز کیږي. هر یو ټیکس تاسو موو کول غواړئ، شفت کول غواړئ، ترانسفر کول غواړئ یو ځای نه بل ځای ته هغې لپاره. البته کاپی کمانډ سے کوي هغې سیم ډپلیکیټ تاسو لپاره جوړئ. او پیسټ کمانډ سے دا پیسټ کمانډ دا ده چې تاسو غواړئ کټ اینډ کاپی کمانډ سے سی اپلای شي. اپلای کولو لپاره موږ سے بیا څه استعمالو؟ پیسټ کمانډ استعمالو. دریم نمبر باندې دینه پس دا څلورم نمبر آپشن چې دا پیسټ سپیشل. پیسټ سپیشل کمانډ سے لپاره یوز کیږي لینک جوړولو لپاره. صحیح شو. موږ سره مختلف هغه دی مطلب لینکس دی استعمالیږي، انټرنل لینک، ایکسټرنل لینک، ایریا لینک، ټیکس لینک، مختلف لینکس دی. دا پیسټ سپیشل چې موږ سره دا عموما استعمالیږي ایریا لینک لپاره چې موږ غواړو یو ایریا بل ایریا کې لینک جوړ شي. اور عموما دا پیسټ سپیشل موږ استعمالو یو بل پروګرام نه چې څه ټایم زه ډیټا راوالم. صحیح شو. هغه سیم کمانډ ده کوم چې تاسو ورډ اور ایکسل کې استعمال کړی ده. څنګه ده جی؟ تاسو راشئ اسٹارٹ پروګرامز اسیسریز، دلته سپوز ورډ پیډ یو پروګرام ده دا ما اوپن کو. صحیح شو. دی ورډ پیډ پروګرام کې زه داسې کومه چې یو رائټنګ ما ونیکو نثار سجاد احمد خان، اور زه دا ټول سلیکټ کو، کاپی کورل ډرا ته راغما، ایډیټ مینیو سمپل پیس کولم شما پیس کې دا سمپل بدل تراشي. اور دویم طریقه دا سه دا، لیکن دا به سمپل پیس کول سره لینک به نه جوړیږي، پیس بشي لیکن د دې لینک به نه. صحیح شو. تاسو غواړئ لینک جوړ شي، پیس سپیشل باندې کلیک کړئ او دلته نه پیس لینک سلیکټ کړئ او پیس کړئ هغه. صحیح شو. لیکن دی کې بیا تاسو اسټرکچر هم هغه چینج کولی شئ. اسټرکچر نه مراد دا ده چې تاسو غواړئ هغه فایل ټیکس فارمیټ کې راشي، هغه فایل پکچر فارمیټ کې راشي، هغه فایل ورډ پیډ ډاکومنٹ شکل کې راشي. هغه اسټرکچر چې دا هغه هم چینج کولی شي. دی ځنه ټیکس سلیکټ کا اوکې کا هغه به ټیکس اسټرکچر کې به راشي. ټیکس تاسو وګورئ ټیکس شکل کې راغو. افیکټ هغه فریم چې موږ جوړو هغه سټایل کې دا راغو. صحیح شو. لیکن دا پیس سپیشل په تھرو باندې کیږي. تاسو څه کوئ؟ یو خو لینک هم جوړوئ، هغې نه علاوه هغې اسټرکچر هم سمپل پیس په تھرو باندې تاسو چینج کوئ. پیس لینک هغه ټایم اپلای کیږي څه ټایم چې تاسو سره ایم ایس ورډ یا ایکسل داسې یو پروګرام وي هغې کې دا استعمالیږي. پیس لینک چې دا هغه ځای نه چې تاسو ډیټا راولئ هغې لپاره استعمالیږي. اور دې نه علاوه داسې دا چې دا پیس لینک چې دا هغې لپاره هم استعمالیږي. مطلب تاسو اډوب نه یو ډیټا راولئ، تاسو راشي ان پیج ته، ان پیج نه یو ډیټا چې څه ټایم تاسو امپورټ کوئ دلته هغې لپاره هم تاسو مطلب تاسو غواړئ هغه ټیکس اور دې ټیکس کې څه جوړ شي؟ لینک جوړ شي. پیس سپیشل ته راشه دلته نه پیس لینک کې کا هغه. صحیح شو. ها ایډیټ مینیو کې دی نه پس یو کمانډ د ډیلیټ تاسو ته پته ده سمپل چې هر یو شی چې تاسو غواړئ ډیلیټ شي یو خو کیبورډ کې ډیلیټ ده اور یو دلته نه ډیلیټ باندې کلیک کوئ هغه ډیلیټ بشي. ایډیټ مینیو سمبل کمانډ تاسو ایم ایس ورډ کې یو کمانډ ویلې ده انسرټ مینیو کې سمبلز. تاسو ایم ایس ورډ کې یو کمانډ ویلو انسرټ مینیو کې سمبلز کمانډ سے لپاره یوز کیږي. سمبلز کمانډ دی لپاره یوز کېدو چې هغې کې مختلف شکلونه وي. صحیح شو که نه؟ یو خو تاسو ګورئ کورل ډرا خپل لایبرری ده، کنټرول F11 کوي، هلته تیار آپشنز دي، تیار ډیزاین، تیار سمبلز وغیرہ موجود دي دلته وینډنګز کې یا نور څه. یو داسې ده چې تاسو غواړئ زه ځان لپاره په خپله یو لایبرری جوړ کړم اور هلته سمبل سیټ کړم، لیکن هغې لپاره تاسو ته مختلف کولیکشنز به خامخا به ضرورت دی. صحیح شو که نه؟ سپوز یو دا سرکل ده، دا سرکل زه غواړم هلته زه ایډ کړم، یا دا سرکل په ځای زه غواړم دلته نه اسټار ده، دا اسټار هلته ایډ کړم. دلته راغم کلیک دا ما سلیکټ کو. سپوز دا شی زه غواړم دا شی زه هلته ایډ کړم. صحیح شو. هغې لپاره تاسو څه وکئ؟ سمپل ایډیټ مینیو ته راشئ، نیو سمبلز ته راشئ اور نیو سمبل باندې کلیک کئ. صحیح شو. څنګه چې تاسو نیو سمبل باندې کلیک کو دا څه شو؟ هلته ایډ شو. نیو سمبل ته دا څه شو؟ ایډ شو. ایډیټ مینیو ته راشئ، سمبل. صحیح شو. دا سمبلز کې پراته ده، اوس پراته ده. صحیح شو.
تاسو غواړئ دې کې زه لږ چینجز مینجز کول غواړم سمبلز کې دا پرته ده لیکن تاسو غواړئ زه دې کې چینجز وکړم یو تاسو راشئ ایډیټ سمبل یو تاسو راشئ ایډیټ مینیو سمبل دې ځای نه هم تاسو چینجز کولی شئ ایډیټ سمبل باندې کلیک څه چینجز کول غواړئ دې کې زه غواړم د دې کلر بلو شي کلر بلو هغې نه علاوه ایډیټ مینیو سمبل دې ځای نه فینش ایډیټینګ سمبل کم چې ایډیټینګ ما کړی دا هغه ختم کراته اوکې ختم شو همدغه شان زه دلته یو بل ډیزاین بل شی عالمه سپوز دا ده زه غواړم دا هغه سمبل ته زه ایډ کما دا سلیکټ ایډیټ مینیو سمبلز اور دلته نه نیو سمبل باندې کلیک کدام هغه سمبل ته بس شي ایډ بشي صحیح شو تاسو غواړئ ایډیټ مینیو سمبل دی کې چینجز وکما ایډیټ سمبل باندې کلیک کړئ او بیا فینیشینګ په تھرو باندې هغه ختم کړئ تاسو صحیح شو خدا تاسو ایډ کو نیکسٹ ټایم سپوز دا څه ده چې تاسو یو نیو فایل ځان لا جوړ کړ تاسو غواړئ هغه کم چې سمبلز ما الته جوړ کړی دي هغه زه دلته اوپن کما سمبل ته راشي دی لایبرری باندې کلیک کړئ صحیح شو لایبرری باندې تاسو څنګه چې کلیک کو کنه هغه ټول فایلز به تاسو ته پکار ده چې اوس دلته دی شو کی کنه لیکن دی دلته شو کوي نه تاسو ته ولې هغه چرته لاړو پکار خدا ده چې هغه تاسو ته دی شو کوي کنه لیکن دی تاسو ته شو نه کو ولې هغه چرته دی هغه خو ختم شو چرته دی دا خبر همیشه یاد ساتئ چې دا شی چې کم سمبل چې تاسو یوزر ډیفاین دا یوزر ډیفاین دا همیشه جست کرنٹ گرافک یا کرنٹ پیج کې به تاسو سره اویلیبل وي صحیح شو کرنٹ پیج یا کرنٹ هغه کې به ډاکومنٹ کې به اویلیبل نوٹ چرته به نه دا تاسو راشي دلته نه سمبلز تا او بیا دلته نه سمبلز او بیا لایبرری باندې کلیک کوي ګوري دلته پراته ده سلیکټ انسرټ کوي هغه بدلته راشي سلیکټ انسرټ کوي هغه بدلته راشي کلوز په تھرو باندې به هغه ختم شي صحیح شو جست کرنٹ کې بدای هغه کې بنئ مطلب اول کې بنئ دا صحیح شو خدا اوس یو خدا سمبلز کمانډ شو ریورټ ټو آبجیکټ څه ته وایي ریورټ تاسو ته پته ده چینجز چې تاسو څه هغې کې کړي دي تاسو غواړئ هغه چینجز ختم شي اور دا هغه شي مطلب یو خدا څه ده چې فایل مینیو ایډیټ مینیو سمبلز تاسو مطلب دا ریورټ ټو آبجیکټ کو صحیح شو ریورټ ټو آبجیکټ اوس ایډیټ مینیو ته راشي سمبل لایبرری باندې کلیک دلته راشي دا ټول مطلب دی سمبلز کې ایډ دي تاسو کلیک کوي هغه به راځي دلته کلیک کوي دلته به ایډ واپس به راشي هغه تاسو ته لیکن ریورټ تاسو ته ما شروع کې ویلیو چې ریورټ څه ته وایي ریورس ته وایي تاسو غواړئ چې هغې کم چې کمانډس چینجز ما کړي دي هغه ختم شي او دوباره د اوریجنل حالت ته راشي هغې لپاره ریورټ مونږ یوز کوو ریورس یوز کوو لیکن دا کمانډ چې دا اوس پورې دلته ما اپلای کړی نه ده اپلای کولو مطلب اوس پورې مطلب یو خو حاجت نه شوی او سیکنډلی ما په خپل هم دا اوس پورې اپلای کړی نه ده ایډیټ مینیو کې دا سمبلز کې دا پرته دي لیکن اوس پورې ما په خپل مونږ نیو سمبل ایډیټ سمبل فینیشینګ سمبل او لایبرری دا استعمالو صحیح شو ډوپلیکیټ تاسو ته به پته وي ډوپلیکیټ څه لپاره استعمالیږي هر یو شی چې تاسو دلته سلیکټ کړی غواړئ د دې یو ډوپلیکیټ کنټرول ډي وکړئ د دې به ډوپلیکیټ به جوړیږي صحیح شو کنټرول ډي باندې هغه یو ډوپلیکیټ جوړیږي تاسو لاندې طرف ته کاپي کنټرول ډي لاندې طرف ته به هغه ډوپلیکیټ به جوړیږي لیکن ډوپلیکیټ کې دا ده چې تاسو دلته راشي دی له کلر چینج کړئ صحیح شو کلر ما چینج کو یا بل سے ما سلیکٹ کو د دې کلر ما چینج کو دلته ما کلیک کو یا دلته ما د دې کلر چینج کو صحیح شو دا کلر ما چینج کو اوس تاسو وګورئ د دې کلر چینج شو لیکن لاندې هغې کلر سورس چې دا هغې کلر چینج شو کلر نه چینج شوی اوس زه داسې کومه چې د دې یو ډوپلیکیټ بل عالمه د دې یو ډوپلیکیټ بل عالمه لیکن ډوپلیکیټ په تھرو باندې عالمه کلون په تھرو باندې عالمه کلون باندې ما کلیک کو ګورئ د دې یو ډوپلیکیټ دا جوړ شو وما هغه سیم شی ده لیکن د دې سورس کې اوس ګورئ زه چینجز کوم هغه سورس اټومیټیکلی لاندې مې اپلای کېږي دا څه کوي تاسو لپاره ډوپلیکیټ جوړئ لیکن هغې کې لینک هم تاسو لپاره جوړئ اور دا چې دا ډوپلیکیټ سمبل چې دا هغه تاسو ته څه کوي هغې ډوپلیکیټ چې د تاسو لپاره څه کوي هغې سمپل ډوپلیکیټ جوړئ لیکن لینک پکې نه
सही शो, जबकि क्लोन से कई तासो लपारा डुप्लीकेट प्लस लिंक दोनों जोड़ई तासो ता। सही शो, खा दलता दी के चेंजेस वाली न कीगी, दी के चेंजेस दी लपारा न कीगी चे तासो ता से करे दा दलता सिंबल्स के रिवर्ट टू ऑब्जेक्ट दा वापस कन्वर्ट करे दा ऑब्जेक्ट ता। सही शो, पदी वजह बांधे दी के चेंजेस दोबारा न कीगी, कलर मलर अप्लाई की गई लेकिन सिंबल्स ना दा खत्म शो का ना दोबारा ऑब्जेक्ट तक कन्वर्ट शो। यो खुदा मख के सिंबल हो का ना, यो सिंबल सिंबल्स के तासो चेंजेस नो गलत गलत दा से ना दा असल के दा से दा चिमा दा टोल सेलेक्ट डिलीट मा को। सही शो, मा दलता यो सर्कल ड्रा को जगवाड़ा मा दा से शी न्यू पेज दा जमान जा। चलो सपोज दा मा क्लोज को दामा क्लोज को। सही शो, न्यू पेज मा वागस तो न्यू पेज के जिदा से कोमा ची यो सर्कल मा जोड़ को जगवाड़ा में दा सर्कल से शी सिंबल ता ऐड शी एडिट मेन्यू सिंबल न्यू सिंबल ऐड शो जे वाला कलर वर कोल वाड़ा मा एडिट सिंबल ता लाड़ा मा एडिट सिंबल के जिससे कोमा दीला मा कलर यो सेलेक्ट को उस दी एडिट सिंबल ना जे बारू जमा दलता ना राशि फिनिशिंग एडिट सिंबल। सही शो, फिनिशिंग शो उस दा गोरी मा डिलीट को। सपोज दा नेक्स्ट टाइम मा ता दोबारा पकार दा सिंबल लाइब्रेरी के दाबा प्रति खामा खा दलता न तासो इंसर्ट के आबा वापस राशि उस दा वापस रागो। सही शो, दे कलर चेंज कई गोरी हर योशे योजल ची अगर सिंबल तलाड़ो आगे कलर बा ब्या कलम बने चेंज की से टाइम ची तासो यो टाइम तासो अप्लाई को कना से ची चेंजेस तासो अप्लाई करे दा आगा बा दोबारा ब्या बने चेंज की दा सिंबल क्वालिटी दा तासो वाड़ी दे कलर मलर दे साइज माइज जे चेंज कमा दा बज सिंगल चेंज कोमा दा को सिंबल दाउस दा सिंबल तासो से कई एडिट मेन्यू सिंबल तराशि रिवर्ट कई ऑब्जेक्ट ता दोबारा कन्वर्ट कई सिंबल ना दे शेप चेंज का से था दोबारा ऑब्जेक्ट था ऑब्जेक्ट बांधे दा कन्वर्ट शो उस राशि दे कलर चेंज का उस पोश तासो कंफर्म शो। सही शो, दा एडिट मेन्यू के तासो सिंबल सिंबल कंफर्म शो खा पेस्ट स्पेशल एमएस एक्सेल न यो डेटा तासो रावाले और आगे के लिंक जोड़ कई आगा बा ब्यास से चेंजेस तासो बा एक्सेल के बा कवई आगा बा दलतम बा अप्लाई की अंडू लास्ट सेक्शन ऑफ यूजर परफॉर्म कई रीडू से कई लास्ट सेक्शन ऑफ अंडू परफॉर्म कई रिपीट हर यो कमांड तासो ची अप्लाई करे दा तासो वाड़ी आगा यो बल बांधे अप्लाई शी आगे ला पारा रीडू या रिपीट कंट्रोल आर दा कमांड यूज की कट से ला पारा यूज की मूव कोल और पारा यो टेक्स्ट उचत का योजना उचत का बल जे तोड़ आगे ला पारा दा आगा यूज की एडिट मेन्यू के कट कमांड हाँ कॉपी कमांड से ला पारा यूज को कॉपी कमांड दी ला पारा यूज को चे हर यो शे यो डुप्लीकेट जोड़शी सेम आगे पशान आगे ला पारा कॉपी पेस्ट कमांड ब्या कट एंड कॉपी कमांड अप्लाई कोलो ला पारा मुंग यूज को पेस्ट स्पेशल जगवाड़ा मा आ यो एरिया दा एक्सेल के या यो डेटा दा एक्सेल ना जिदल तरावाला मा लेकिन लिंगम जोड़ोल गवाड़ा मा जगवाड़ा मा ब्या एक्सेल के कम चेंजेस माऊ को आगा पेस्ट दलतम आकर्षी कोरल ड्रा के आगे ला पारा पेस्ट स्पेशल और आगे के लिंक जोड़ का और दलता पेस्ट का डिलीट हर यो शे ते गवाड़े चे आगा डिलीट शी आगे ला पारा ब्या से यूज की सेलेक्ट एडिट मेन्यू तराशा डिलीट बांधे क्लिक का आगा बा डिलीट शी एडिट मेन्यू के सिंबल से जान ले यो डिक्शनरी जोड़ोल वाड़े न्यू सिंबल पथरू बांधे आ सिंबल तजी एडिट सिंबल पथरू बांधे आगे के ते चेंजेस के फिनिशिंग पथरू बांधे आगा खत्मी की लाइब्रेरी पथरू बांधे आ सिंबल वापस रोड़े खा यो शे सिंबल त यो जल्लाड़ो योशे सिंबल ता यूज अल्लाड़ो आगा ब्या दोबारा से कईगी मतलब चेंजीगी ना आगे कलर मलर आगे डिजाइन आगे फॉर्मेट न चेंजीगी तासो वाड़ी ची आगा दोबारा चेंज शी आगा दोबारा चेंज कोलो लो पारा जरूरी भाई चित्तसे का आगा दोबारा रिवर्ट टू ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट दोबारा कन्वर्ट कर दोबारा आगे के चेंजेस का रिवर्ट टू ऑब्जेक्ट और एडिट सिंबल दे पथरू बांधे बागा चेंज के दोबारा। सही शो, हाँ डुप्लीकेट से कई हर योशे यो कॉपी ताला सेम जोड़ी सही शो लेकिन कॉपी जोड़ी लेकिन आगे के लिंक बनई दा या साथी तासो वाड़ी कॉपी प्लस आगे लिंक हम जोड़ शी आगे ला पारा ब्या बता से यूज कवई क्लोन पथरू बांधे बस आगे यो डुप्लीकेट जोड़ी लेकिन आगे के लिंक हम वही से चेंजेस ताची सोर्स के को आगा उमागा चेंजेस आगा बल डुप्लीकेट के अंबा आकर के साइज गट शो कलर मलर वर्क को डुप्लीकेट के दादा चितासु डुप्लीकेट आगे जोड़ को डुप्लीकेट के बदाई तासुला फायदा चितासु मोर देन वन कॉपीज आगे स्टेशी 2 3 4 5
2 3 4 5 सुने ची और क्लोन के दादा ची तासु मोर देन 1 ने आगस्ते मतलब डिप्लोकेट ताऊ को यो बा जोड़ शी लेकिन यो ना निशे ज्यादा जोड़ो ले सपोज दादा का ना तासु को एडिट मेन्यू क्लोन ददे यो कॉपी जोड़ शो लेकिन गोरा नोर बाग अधिकार न कही जस्ट यो कॉपी तासुरा पाड़ा जोड़े